गिरधर दान जी रत्नू, जिनका परिचय देने की कोई आवश्यकता नहीं है। सोशल मीडिया के माध्यम से, कई सारे हमारे सामाजिक प्रोग्राम होते हैं उनके माध्यम से, और लखावत साहब भी गिरधर सा के लिए कई प्लेटफॉर्म पर बहुत ही अच्छी बात कह चुके हैं, लिख चुके हैं। आप मंच पर पधारें सर, प्लीज। गिरधर दान जी के लिए जोरदार तालियों से एक बार अभिवंदन करें। गिरधर दान जी से अनुरोध करेंगे वे हमारी आज की सभा को संबोधित करें। सर, इसी माइक से करेंगे या उससे? आपको जो ठीक लगे वो, सब हाजिर हैं यहाँ तो। माँ हरिया के इस पावन प्रांगण में आप सभी पधारे हुए मेहमानों का आवड़दान जी के परिवार की तरफ से अवधेश सा ने स्वागत किया ही। आज रा मूंगा मेहमान परम आदरणीय श्रद्धेय लखावत साहब, वांरी पावन उपस्थिति युवा पीढ़ी में हमेशा ऊर्जा रो संचार करे। वे जठे भी बैठा रहे तो एक मार्गदर्शन मिले, एक नीति निर्देशन मिले, बोलण ने वास्ते, बात कहवण ने वास्ते। आपरो राम तुम्हारा चरित्र स्वयं काव्य है, कोई कवि बन जाए सहज संभाव्य है। मैं तो आपने सुण सुण आपरे सानिध्य में जो कुछ सीख्या, तेरा तुझको सौंपते क्या लागत है मोय। आज रा मातृशक्ति में पहली बार किणी एड़े समागम में, एड़े सम्मेलन में मातृशक्ति ने मैं इतनी संख्या में पहली बार देखी हूँ। मैं मातृशक्ति रे चरणां में सादर वंदन करूँ। और मातृशक्ति री जठे जठे हमारे यूं उपस्थिति रहेला तो एक सुभग संदेश समाज ने निश्चित रूप मिलेला। महाराजा मान सिंह जी एक कवित कह्यो, चारण कांई है, लखावत साहब हमेशा कहवे कि कोई भी चीज सबूं अगर कठिन है तो वो चारण बननो कठिन है। अरे हरिया माँ चारण बणिया, आज भी वांरो चारू चरित्र री चंद्रिका है, जो कि हमारे सामने चमकती हुई दृष्टिगोचर हो रही है। मानसिंह जी कह्यो कि परम पवित्र पूजनीय पृथुनाथन के, प्राकृत पुराण परमारथ के पत्र हैं, और मान मरुधीश के है दानवीर क्षत्रिन सो, संजीवनी मंत्र जैसे सोह सर्वत्र है। स्वामी भक्त सत्य वक्ता रु वचन सिद्ध, देवियां वे है जाके द्वार दुहिता कलत्र है। बिना पढ़े ही चारण वेद के उच्चारण सो, चारण विविध वर्ण चारण के छत्र है। वो सब मोटी बात कही कि देवियां वे है जाके द्वार दुहिता कलत्र है, यानी वांरी बेटी और वांरी बहू दोनों देवियां रो अवतार है। आ एकमात्र एड़ो समाज है जके में दोनों देवियां रो अवतार है। और आ ई बात कैलाशदान सा उज्जवल कही कि किण कुल सूरा न किण कुल सती, ए दोई बात जगत, तिहूं गुणा कुल चारणा सूरा सती सगत। तीन स्तंभ है हमारे समाज रा, और तीनों ही, एकमात्र एड़ो चारण समाज है कि सूरवीर भी है, और सतियां भी है, संत भी है, सकवि भी है, एकमात्र एड़ो समाज है। और मैं अवधेश सा हूं माफी चाहूं कि जठे बैठ सभा बिच मोती बींधण, जल तिरण और देण मूढ़ ने सीख, और बैठ सभा बिच बोलणो बहुत काम बारीक। और पछे सभा एड़ी गरिमामय, एड़ी गरिष्ठ लोकां री, एड़ी वरिष्ठ लोकां री सभा होवे, उठे बोलणो और भी कठिन है। एक कवि कह्यो कि भाई, जठे चारण बैठा रहे, तो उठे भी तने बोलणो चाहिए। क्यों कि हाल दूहा उण देसड़े जठे चारण बसे सुजाण, अन करे अधूरा पूरती न पूरा करे वखाण। कि अगर थारी बात आधी है, तो वे बात में वो सुधार करावेला, और पूरी है, तो निश्चित रूप में तने दाद देला। मैं गणेश जी री छोटी सी एक वंदना हूं पछे मैं छोटी सी की बात कहूं, क्योंकि जठे लखावत साहब बैठा रहे, हाथी रे पग में सगळां रा पग समावे, तो आपने ही सुणनो है, क्योंकि समय री आपरी मर्यादा है, टाइम भी काफी हो रह्यो है। मेघदंत बळ हळे सूंड लळवळे सिंदूरा, उदर विराजे यणद शीश झिक बोळ सिंदूरा, गवर नंद सुख समुंद सदा रत्ता राजेश्वर, चार खाण बोह जाण रहे भगवान विशंबर। ऐहा स्वरूप देवा अगार, दीपे इलोळ उकतरा, सुध मना भाव धारे सकाव, पाव वंद गणपतरा। वाणी ऊजळ अवर नाक ऊजळो निरमळ, वाणी ऊजळ अवर नाक ऊजळो निरमळ, मुख ऊपर ऊजळे कान ऊजळा कुंडळ, माळा ऊजळ अवर वेद ऊजळा विचारे, अने बाजे जंतर ऊजळ राग ऊजळा उचारे। ऐहा स्वरूप देवा अगार, दीपे उलोळ उकतरा, सुध मना भाव धारे सकव, पाव वंद गणपतरा। पग घूघर घम घमे लंगर काळा खरळके, एह काळा हींडळे चहर काळा वरळके, काळी सींगी करग रूप काळो राजेश्वर, वाहण काळो विकट तार काळा पाटंबर, गरीब निवाज काळा गहर, कळू बीच साची कळा। आप सूं अरज काळा इती, मन आखर दीजे ऊजळा। चामुंड भुज परचंड, मंड त्रिलोक ये मंडण। बपु अखंड बळवंड, चंड मुंडे ही योचण। उभे मेख चक अरण, जरण अजरण जग जामण। और हर संगी अघ हरण, मरण अवतरण मिटावण। सुख वियां भरण पोखण, सदा तुहिज मात तारण तरण। महमाय आय सहाय मो, हे सुरां राय असरण शरण। वरनी ऊजल वरन, तरन अरु तारन तरनी। बरनी ऊजल वरन, तरन अरु तारन तरनी। करनी करुणा करन, तरन भव तारन तरनी। झरनी इमरत झरन भरन, सुख संपत भरनी। और धरनी त्रिशूल खप्पर धरन, भव भव हरनी जगत भय। जगतंब आद वरनी, जसुन जय जय करनी मात जय। मैं आप सब रो आभारी हूँ, विशेषकर आवड़ सा रो आभारी हूँ कि माँ हरिया रे इण पवित्र प्रांगण में ई तीर्थ री एक जात्रा और न्यात गंगा रा दर्शन करण रो मने एक सुभग अवसर प्रदान करायो। चारण देवियां रे विषय में, आपां चारणां रे विषय में बात करां, तो एक बार प्रश्न उठे कि भई चारणां समाज रे वास्ते कांई करियो है? और जद आपां चारण देवियां रो इतिहास देखांला, नाथू सिंह जी मेहारिया लिखियो है कि राम कृष्ण ने पूजिया तो बाज्या भगत प्रतीक, और करनी पूजी चारणां जण चारण हुआ पूजनीक। कि राम ने, कृष्ण ने, तुलसीदास वगैरह वगैरह पूजिया, वो केवल और केवल भगत बज्या। लेकिन चारणां करणी ने पूजी तो वो खुद पूजनीक हो गया, पूरे समाज वांने श्रद्धेय मान्यो, वांने आदरणीय मान्यो। पश्चिमी राजस्थान वो अठे हूँ शुरू हुआ, आप भले ही इने गोंडवाड़ मानो, किसो ही मानो, एक भी एड़ी कम्युनिटी नहीं है जके रे वास्ते चारणां आत्मोत्सर्ग नहीं कियो हो। वोरी रक्षार्थ, वोरे स्वाभिमान री रक्षार्थ, वोरे गोधन री रक्षार्थ, वोरे धर्म रे रक्षार्थ, महिलावां रे सम्मान रे रक्षार्थ, पशुआं री रक्षार्थ। गुजरात में 22 बाइयां तो केवल और केवल एक रोज रे कारणे आत्मोत्सर्ग कर गई। माँ पुनासरी एक मात्र खरगोश रे वास्ते आत्मोत्सर्ग कर गई। और पर्यावरण संरक्षण रे वास्ते तो कितनी चारण देवियां आत्मोत्सर्ग करियो, आपां आज तक वांरो इतिहास भी नहीं लिख सक्या, आपां समाज ने बता भी नहीं सक्या। जते तक आपां आपांरी देवियां रे चारु चरित्र री बातां, वांरे त्याग री बातां, समाज ने वां चमत्कार एक अलग चीज है, समाज ने वांरी करनी और कथनी अभेद रही और समाज ने वो कांई बतायो, वो भी आज तक आपां समाज ने या दूसरे समाज तक आपां बात स्टेबल नहीं कर सक्या। आप देखोला कि जाटां रे वास्ते चारण देवियां आत्म बलिदान कियो, वांरी रक्षार्थ, जद सामंतशाही और वांरे माथे अत्याचार हो तो जाटां री रक्षार्थ वां आत्मोत्सर्ग कियो, बाणियां रे वास्ते आत्मोत्सर्ग कियो और राजपूतां रे वास्ते तो घणो कियो, जगह जगह कियो, होया ही वांरे वास्ते और करियो भी वांरे वास्ते, मेघवाळां रे वास्ते, नायकां रे वास्ते, भीलां रे वास्ते, एक भी एड़ी जाति नहीं और इतिहास प्रमाणित है आ बात। आ नहीं है कि आपां खाली और कोई भावना में बैर, अतिशयोक्ति में बैर आपां बात कर रहे हो, एड़ी बात नहीं है। वो विशुद्ध रूप में वांरे वास्ते आत्मोत्सर्ग करियो, स्वाभिमान रे वास्ते आत्मोत्सर्ग करियो। और अब लखावत साहब फरमावे कि चारण बननो दोरो, क्यों कि चारण अत्याचार सहन नहीं कर सके, वो स्वाभिमान रे साथे समझौतो नहीं कर सके। दूसरे री बात ने भी, दूसरे रे साथे अगर अन्याय हो रियो है तो वो भी चारण सहन नहीं कर सके। वेरी शरण में आ गयो तो वे खुद आत्मोत्सर्ग कर गया, लेकिन वेरे धकल ही नहीं आण दी। इतिहास रा पाना भरिया पड़िया एड़ा। और ओ माँ हरिया रो तो आप देख लो कि गायां रे वास्ते कितनी चारण देवियां आत्म बलिदान कर गई, केवल और केवल गायां रे वास्ते। और वो गावड़ चारण व्यवस्था, गावड़ चारण भी कोई बजणो कोई मामूली बात नहीं है। एक दूहो है कि विभो न खेती सारखो और बिणज न गायां तुल्ल, चोर न रावण सारखो न पागी राम अवल्ल। कि खेती रे समान कोई दूसरो धंधो नहीं है और गायां रे समान कोई व्यापार नहीं है। तो गायां राखण वाला लोग गायां रे वास्ते, आपरी गायां रे वास्ते, दूसरां री गायां रे वास्ते दसूं चारण देवियां आत्मोत्सर्ग कर गई, जमर कर गई। और जगह जगह वांरा थान, जगह जगह वांरा पाळिया। मैं तो सिरोही री धरा ने प्रणाम करूं, कठे माँ हरिया रो भी मेळो भरीजे, माँ हीरा रो भी मेळो भरीजे। उठे जाओ परा बाळेवा, दासूड़ी, भादरेस, सांगड़, झिणकली, झांफली, हड़वेचा। हड़वेचा गांव में तो 13 चारण देवियां जमर कियो, चारण 13। कोडा, कोडा में भी 10 चारण देवियां जमर कियो, लेकिन एक भी जगह कोई मेळो नहीं भरीजे। एक भी जगह वे देवियां ने जाणे नहीं। झिणकली में, और अठे वाड़खा में, बलदरा में, और एक दो जगह और मेळा भरीजे। तो मैं समाज में, आज समाज रा जका आगेवान है, समाज रा कर्ता धर्ता है, वे अठे बिराजे, मैं वांरे मार्फत, वांरे सानिध्य रो लाभ उठावता थका मैं एक बात निवेदन करनी चाहूंला कि भई जगह जगह आपां री जकी चारण देवियां समाज, दूसरे समाज रे वास्ते तो बलिदान कियो तो वे बात ने वे समाज तक पोगावणो अपारो नैतिक कर्तव्य बणे। लोगां ने ध्यान ही नहीं है, आपां ने इतो ही ध्यान है कि अपारे वास्ते ही जियां जमर कियो वेला, नहीं। हरियामा भी गायां रे वास्ते कियो, चंदूमा जमी रे वास्ते कियो, उमा माँ एक वणिक री रक्षार्थ कियो, हरियामा तीन होए, एक हरियामा मेरेरी में होई, वो राजपूतां री रक्षार्थ जमर कर लियो। एक हरियामा भियाड़ में होई, वो जाटां रे वास्ते जमर कियो, जाटां रे वास्ते, जाटां री बहन बेटियां रे वास्ते। डाई माँ होई, वो रावणा राजपूतां रे वास्ते आत्मोत्सर्ग कियो। तो इस कोई भी देवियां रा मेला नहीं भरीजे, वांरा थान भी बड़ी उपेक्षित अवस्था में पड़िया है। कठे चार भाटा नाखेड़ा है, कठे एक देवली पड़ी है। मैं काफी जगह घूमियो, आत्मोत्सर्ग का आलोक में लारले दिन एक किताब लिखी तो मैं काफी जगह गयो, कठी कठी दो दो भाटा पड़िया है, कठी एक देवली भागोड़ी बठे पड़ी है और तीन भाटा अठे पड़िया है। मतलब इतनी उपेक्षित भाव है आपां रो। तो ओ मैं समझूं कि आपां री आ कृतघ्नता है। जन रज्जब कह्यो कि भाई गुण करण वाले अगर आपां गुण नहीं मानां तो आपां वो तरीके हूं नष्ट हो जावांला जिण का भस्मासुर शिव रो गुण मेट रह्यो। जन रज्जब कह्यो कि जन रज्जब गुण चोर का भला न होसी नेट, और भस्मा कर भस्मी भयो महादेव गुण मेट। कि अगर आप कृतघ्न हो, कृतज्ञ भाव नहीं राखो, तो आप भी भस्मासुर री तरह नष्ट हो जाओ। और नष्ट होवे वो खुड़को रेवे न कोई खोज। ए जका लोग, ए जका, ए अमर हो गया। देवकरण जी बारहठ कह्यो कि मुआ नहीं ना मर सके, ए राज ऋषि अमर रह्या। कि एड़ा लोग होया जका न तो मरिया है, ना ए मर सकेला, ए तो वास्तव में अमर है। आपां केवां कि भाई वो अमर है, अश्वत्थामा अमर है, कृपाचार्य अमर है। ए अपारे सामने अमरत्व रा तो प्रत्यक्ष प्रमाण पड़िया है। अमर केने केवे, कीर्तिर्यस्य स जीविता। लोगां कह्यो कि जके री कीर्ति है, जके रो यश है, वो इस संसार में जीवतो है। और दो बात जका लोग कर गया, जगत रा सुजस ने जाप जगदीश रा समझिया, जका दोई बात साजी, कि या तो संसार में यश प्राप्त कियो है या ईश्वर रो भजन कियो है। ए दो बात अगर कोई कर गया तो वो आपरो जीवन वास्तव में सार्थक कर लियो। और ए जकी विभूतियां ही, ए जकी मातृ शक्ति ही अपारी, और वास्तव में ही आपरो जीवन सार्थक कर गया। अवधेश सा म्हारे सामे यूं जोवे तो पहला हूँ शंकर दादा सा ने कह्यो कि दो ही चिरजां गावणी है। और अपारे अठे आ है कि भाई अगर बेटी ने केवे तो बहू ने समझ जाणो चाहिए। लेकिन एक अपारे उठे ने, म्हारे उठे ने एक कहताणो चाले कि भाई एक वार जी बहुत ज्यादा यूं फिर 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 पंचायती करे। तो एड़े कोई यार कह्यो कि साहब आप इतनी पंचायती फरमा रिया हो, आपने फरमायो कुण है? कि कईं तो आप फरमायो ही हो मने पहला, और कईं मैं आपे फरमा रियो हूँ। तो मैं आपने आ निवेदन करतो कि एक एक मातृ शक्ति री अगर आप बात करां तो मैं कहूँ कि पूरी रात निकल सके एक एक मातृ शक्ति री। भले ही हरिया माँ री, एक मैं म्हारे गांव रो ही उदाहरण देऊंला, एक रो, मैं सिर्फ एक रो ही करूंलो, और वो भी संक्षिप्त में करूंलो। म्हारे गांव में पेमा माऊ 1800, विक्रम संवत 1800 में होया, लारे गयो जके में। आप आश्चर्य करो कि वो 1800 में जमर कियो और जमर एक मरी हुई टोगड़ के वास्ते कियो, छोटी टोगड़ की, मतलब 7-8 महीना री टोगड़ की। म्हारे गांव रे कने एक मीठड़ियो गांव है, पातावत राजपूत हुए राठौड़, राव रेडमल रो बेटो यो पातो और पाते री जकी संतति है, वो पातावत है। तो उठे रो ठाकर हो कल्लो, मीठड़िये मड़ियो, कांकड़ लग घड़ियो कल्लो, वो सांपरत एक सड़ियो, विरचे चारण 20 हथ। तो उवे री माँ पेमा रे गायां रे माथे कुदृष्टि, क्योंकि गायां बहुत रूपाली ही, दूधाली ही, बड़ी अच्छी गायां होती, अच्छी नस्ल री गायां होती। तो उवे री गायां और उवे री गायां एक ही कांकड़ में चरण आवती, एक सीमाड़े में। तो वा टोगड़ की वे राव कल्ले रे गायां में गे परी। और उवे ने दुर्बुद्धि आ गई, उवे ने कुबुद्धि आ गई कि वे एक खाडे रे माया एक करू खोद माथे लेंग रिया जके झाड़के रा हुए, उवे ने देर वो टोगड़ की ने उठे बूर दी। दूसरे दिन उठे मां गया और ठाकर ने कहे, भाई, म्हारी अठे टोगड़ की आ गई है और म्हारी टोगड़ की दे दे। तो वो टाइम जका कने शक्ति होवे, पावर होवे, वे कोई रे विनय ने, अनुनय ने सुणे कोनी। तो वां कुवचन कया और अपमान भी कियो। वां री बोली सुण और वा टोगड़ की जकी ढींक, ढींक, ढींक मरासन हो गई एकदम, कि अबार मरे, 2 मिनटां ने मरे। वो अंतिम डाड करी, तो वां रे साथे जको वां रो हाजरियो, जको गंवालियो, वो कहे, माऊ, ई करू रे माया टोगड़ की डाड री। तो वो जार देखी जणा आगे टोगड़ की खुरड़ा खोतर, खोतर, खोतर तिसी और भूखी मर गई। उवे ने गोदी में ली और मीठड़ी री कांकड़ रे सीमा है, तलाई है उठे, और तलाई रे माथे वो जमर कियो दिन बत्ते रे साथे। मैं बड़ी ईमानदारी हूं आपने बताऊं कि आज भी वा झूंपड़ी वो तळाई रे माथे स्थापित है। मिठड़िये गांव रा लोग चौमासे में अगर जार वे छानड़ी ने नहीं छजे, यानी वे माथे छजण नहीं देवे, और छजण में वे गांव रे ठाकर री उपस्थिति, वे ठाकर नहीं है तो वे रावळे रे एक सदस्य री उपस्थिति अनिवार्य रूप हूं वेली। और अगर जे वे कोई नहीं जावेला तो भले आसे पासे बाढ़ आ जाओ। आ बात मैं कोई यूं अतिरेक में, भावना में नहीं कह रियो हूं। म्हारे गांव और 2 ही कोस छेती है, बिल्कुल प्रामाणिकता रे साथे आपरी उपस्थिति री साक्षी में मैं आ बात कह रियो हूं कि भले आसे पासे बाढ़ आ जाओ, उठे छांटो ही नहीं पड़े, छांटो ही। और वे जमर करता कह गया कि ओ कल्लो है जको कोढियो होर मरेला, ईरो ओ निर्वंश जावेला, ईरे जको भी गोद आवेलो, वो भी निर्वंश जावेलो और पीढ़ी पीढ़ी कोढ वेली। चार सवागणे ई रावळे में नहीं हो सके। अब 275 साल हो गया, आज भी या यथा स्थिति है, आज भी। आपने अगर बहम होवे, लारले साल चंदनदान सा उठे आया, मैं पूरी उन घूमर हिस्ट्री बताई, मैं कि साहब गांव हूं आप प्रमाणित कर लो। 275 साल में आज ही वही स्थिति है। तो मैं आपने यूं कह्यो के तो ओ निवेदन करतो कि जकी भी हमारी मातृ शक्ति जिण अत्याचारी रे खिलाफ, वे रे अत्याचारां रे खिलाफ जठे जठे जमर कियो है, जठे जठे वो पाषाण पुतळियां खड़ी है, जिण लोगां रे खिलाफ वां जमर कियो, वां री संतति ने आप जार देख लो, वो बैरोळ है, अधबैरा है, अर्ध विक्षिप्त है, आज भी वां रे घरे शांति नहीं है। माँ सांगवा री माँ, मैं सिर्फ एक ही छोटो सी अति संक्षेप में निवेदन करूँ। गुजरात रे मांय माँ सांगवा री माँ हुई, सांगवा री बहन ही हुआ, लेकिन वजह सांगवा री माँ है। लारले साल उठे रा जका वो राजपूतां रे खिलाफ हूं जमर कियो, मैं वो राजपूतां हूं फोन करियो वो मैं, वो कहे, गिरधर साहब, मैं अठे हूं 70 आदमी एक मोटर लेर गया, म्हारे आज मतलब 300 साल हो गया, म्हारे घरे शांति नहीं है, मैं सब जगह खिंड गया हूँ, एक जगह मैं बस नहीं सका। और म्हां म्हारे पूर्वजां री उठे जा और बिल्कुल मैं माफी मांगी है, तो भी म्हारे घरे शांति नहीं है। मैं आज भी अर्ध विक्षिप्त हां। आ बात तो मने वे राजू जी भाई सिंघल कही है, जो सोढो है सिंधल, वे कह्यो कि साहब मैं आज भी आ बात है। तो मैं आपने वही निवेदन करतो कि जठे तक आपां, आपांरी यथाशक्ति, यथा सामर्थ्य, जठे जठे आपां बात पहुंचा सकां, कि आपां हर मातृशक्ति रो एक एड़ो भव्य कार्यक्रम, एड़ो एक भव्य आयोजन करां। अगर एड़ो संभव नहीं है अर्थाभाव रे कारण, तो वे गांव रे मांय भले ही आपां युवा पीढ़ी ने, क्योंकि आपांरी जकी युवा पीढ़ी है, बिल्कुल ही ई बात हूं अजाण है कि आपांरी मातृशक्ति इतनी ताकतवर होई, इतनी त्यागमय होई, इतनी करुणामयी होई और समरसता री मूर्ति होई। चारण देवियां कोई छुआछूत नहीं करी है। अब मैं और एक आपने निवेदन कर दूं, मैं एक छोटी सी रचना पढ़, और क्योंकि कहवण ने बातां खूब है, और एड़ी सभा वरदान जी झिणकली कह्यो कि सत वक्ता न सत सकवी न श्रोता चतुर सुजान, और मिलणा इण संसार में दुर्लभ भंवरदान। कि एड़ा श्रोता बड़ा कठिनताई हूं मिले, तो इर वास्ते बोलण नो तो मन बधे, लेकिन समय री आपरी मर्यादा है, थोड़ो है जो मीठो है। तो मैं तो आपने अवधेश सा रे मार्फत, आदरणीय लखावत साहब रे मार्फत, आवरदान जी धूलिया रे मार्फत, मैं तो सिर्फ और सिर्फ आपने ओही निवेदन करूं कि हर मातृशक्ति, जकी आपांरी मातृशक्ति अदर कास्ट रे वास्ते जमर कियो है, आपांरी एक ही मातृशक्ति आपांरे वास्ते जमर नहीं कियो। हर मातृशक्ति दूसरा रे वास्ते जमर कियो है। आपांरे महापुरुषां वो तागा किया है, वो जमर किया है, वो कटारे खादे है, वो भी दूसरा रे वास्ते किया, आपरे वास्ते नहीं, चारणां रे वास्ते नहीं। और ई बात में आपने अगर संशय लागे तो आप इतिहास उठार देख लो। देमा मां री मैं लारले साल आज किताब लिखी तो वे नगर बना होया, नगर रो इतिहास लिखियो। तो वो नगर रे इतिहास में वो बात लिखियोड़ी है कि भाकर सिंह राणे री जीभ बारे पड़ गई और वो गुड़े रा वृक्ष नहीं देख सक्यो, मां देमा रो वेने श्राप हो कि तू गुड़े रा रूंख नहीं देख सकेला। और आ बात राड़धरा रा वो नगर बना खुद लिखी है कि मां देमा रे प्रकोप हूं, वांरे रूठणे हूं, वांरे कुठागरी हूं, वेरो देहांत होयो और वो डाबड़ में मरियो और वो जीभ बाहर निकल गई। तो आप इतिहास हूं ही बात री प्रामाणिकता सिद्ध कर सको। बीकानेर रे आर्काइव में वो इतिहास कई देवियां रो है, मौखिक परंपरा में वो है। लखावत साहब की किताब लिखी चारण चमत्कार, वे में भी दो तीन देवियां रो और चारू चरित्र वे में भी अंकित है। तो मैं तो आपने वही निवेदन करूं कि युवा, जो कि हमारी किशोर पीढ़ी है, युवा पीढ़ी है, भले ही आप गांव में 10, 15, 20 मंदिर में, मढ़ में, जठे भी इकट्ठा हो, तो एक आ कथा किसी भी देवी री वां तक संप्रेषित करो, वांने पुगाओ और वांने समझाओ कि भई आपां चारण हां। ओ भाव अगर आपां रे मांय अगर उपस्थित हो गयो, विद्यमान हो गयो कि मैं कुण हां, दूसरा कुण है, ओ आपां भाव अजे तक मने लागे कि आपां रे बडेरा तो आपां पैदा कियो, दृढ़ता रे साथे कियो, आपां रे मांय ओ है। नारायण सिंह जी शिवाकर कह्यो कि भाई अगर आप उम्र भर उथपे नहीं, शिशुआं दृढ़ संस्कार, ढाळे ज्यूं ढळ जावसी, काचे घड़े कुंभार। ए बना बैठा है, ए बाई सा बैठा, छोटा छोटा। काची मिट्टी ने जको भी आपां आकार देवांला, वे आकार रे मांय आपां वे आकार ने ढाळ सकां। कुलड़िये रो, मटकी रो, चुकली रो, घड़े रो, कोई भी, अगर हमें आपां निंगळ गया, तो आपां तो पाके घड़ा, आपां माथे कोई पाके घड़े छांट नहीं पड़े। तो मैं तो आ ही निवेदन करूंलो कि भाई, ढाळे ज्यूं ढळ जावसी काचे घड़े कुंभार, उम्र भर उथपे नहीं शिशुआं दृढ़ संस्कार। संस्कार सिंचन बहुत ही महत्वपूर्ण है। अगर आपां भावी पीढ़ी में संस्कार सिंचन कियो, तो आपां संस्कृति कायम रहेला, आपां गौरव कायम रहेला, आपां स्वाभिमान कायम रहेला, आपां दृढ़ता कायम रहेला। और अगर उमरदान जी लालस कह्यो कि अंग्रेज सरकार आई हुए सबूं पहला सात सकारा नष्ट किया, सतिया ने, सतवादिया ने, सूरा ने, स्वाभिमान ने, सात सकारा ने, सात श्री सरकार बकार ब्रिटेनिया, सात सकार डकार की डाकण, वा डाकण आई और सात सकारा नष्ट कर गई। तो आपां वो सात सकारा री स्थापना करण रो बेड़ो लखावत साहब उठायो है। आपां ने तो खाली यां रे नेतृत्व में बैणो है। और कृपाराम जी खड़िया कह्यो है कि भाई अगर सेनापति तकड़ो है तो लंक विकट गढ़ लीध, रीछ बांदरा राजिया, कारण कटक न कीध, सकरा चाहिजे सुपे। कि सेना केड़ी है, ओ कोई महत्व नहीं राखे, और सेनापति केड़ो है, ओ महत्व राखे। अगर सेनापति तकड़ो है, तो केड़ी भी सेना, केड़े भी बलशाली ने लूट लेला। राम रे खने रीछ और बांदरा री सेना ही, और लेकिन वांरो सेनापति राम हो। तो कृपाराम जी खड़िया कह्यो कि कारण कटक न कीध, सकरा चाहिजे सुपे, सुपे केवे सेनापति ने। और लंक विकट गढ़ लीध, रीछ वानरा राजिया, कि लंका ने एड़े विकट गढ़ ने वो भी लूट लियो। तो आपां ने सिर्फ लखावत साहब रे संदेश रो, वां रे मार्ग रो अनुसरण करणो है, अगर आपां ने चारण बणनो है तो। अगर चारण नहीं बणनो है तो कोई बात नहीं, पछे आपां ने ए जगह जितना भी आपां उपक्रम कर रिया हां, जितना भी आपां कार्यक्रम कर रिया हां, वां रो कोई औचित्य नहीं वेला। तो मैं एक मने आप बिल्कुल ही बड़े स्नेह रे साथे सुणियो, बोलण रो पूरो मौको दियो। इतनी मातृशक्ति रा, इतनी न्यात गंगा रा आप दर्शन करण रो एक शुभ अवसर प्रदान कियो। मैं आप सब रे प्रति न्यात गंगा रे पावन सानिध्य में मैं आप सबने दंडवत प्रणाम करूं, मां हरिया रे चरणां में दंडवत प्रणाम करूं। आभार अवधेश सा रो एक बार पुनः। जोरदार तालियां होनी चाहिए अपने डिंगल साहित्य के लिए, गिरधरदान जी के लिए। लगातार गिरधरदान जी के ज्ञान को, सर, गिरधरदान जी यहां पधारो ना, प्लीज। देवीदान जी करोटी और दलपतदान जी वसिया से अनुरोध करूंगा कि वे गिरधरदान जी का मातेश्वरी का आशीर्वाद रूप दुपट्टा पहनाकर यहां मंच पर पधारें, सर, प्लीज। गिरधरदान जी, कई लोगों को यूं लगता है कि गिरधरदान जी कठा रा है और पिताजी रो का नाम है, एक बार आप पूरा सही फरमाएं, प्लीज सर, हमारे लिए। गांव, मेरे पिताजी का नाम, गांव, वो जिला। कई जणे मने पूछ्यो मोबाइल माथे। सर, मैं ओ ही निवेदन करतो कि जकारो कोई परिचय हुए तो परिचय दियो जावे। म्हारो परिचय सिर्फ और सिर्फ आपरो स्नेह है, आपरो सम्मान है। आप जितो स्नेह दे रिया हो, जितो सम्मान दे रिया हो, केवल और केवल ओपाजी आढा कह्यो कि मूं हूं किसी बाग री मूली, म्हारो कोई मतलब परिचय नहीं है। म्हारो परिचय है तो वही है कि मैं लखावत साहब रो प्रिय हूँ, आप सब रो प्रिय हूँ। म्हारो गांव दासोड़ी में, बीकानेर जिले में दासोड़ी है और आपरे गांव रे माथे सबने घमंड होवे। तो म्हाने भी म्हारे गांव रे माथे घमंड है। उठे पांच जम्मर होया म्हारे गांव में और पांचों ही एड़ा जबरदस्त होया कि आज भी वांरो प्रत्यक्ष परचो उठे प्रमाणित रूप हूं है। तो मैं, म्हारे पिताजी रो नाम केशुदान जी, म्हारे दादाजी रो नाम गणेश दान जी, दासोड़ी गांव, रतनू म्हारी जात है। मैं आप सबने पुनः पुनः प्रणाम करूं। एक ग्रुप फोटो। हुकम। आप सब रे सनेह मैं प्रणाम करूं, अभिभूत हूं मैं इस सम्मान रे प्रति। और मैं एक दूहे रे साथे मारी बात समाप्त करूं। तुलसीदास जी कह्यो है कि तुलसी कहे पुकार के सुनो सकल दे कान, अश्वदान गजदान ते और बड़ो दान सनमान। कि आपने घोड़ा मिलिया, आपने हाथी मिलिया, सोनो मिलियो, वो कोई महत्व नहीं राखे। तुलसी कहे पुकार के सुनो सकल दे कान, और अश्वदान गजदान ते और बड़ो दान सनमान। तो ओ जको सनमान है, मारी अक्षित निधि है, अक्षित हेमाणी है, अक्षित पूंजी है, मैं पुनः आपने वंदन करूं। धन्यवाद साहब। हमारा सौभाग्य है कि हमारे निमंत्रण को स्वीकार करके हमारे रेवदर के माननीय विधायक महोदय जगसीराम जी कोहली साहब पधारे हैं। आप यहाँ पधारे हैं और आपके स्वागत के लिए सरेदान जी यहाँ के ट्रस्ट के अध्यक्ष हैं, उनसे अनुरोध करेंगे। सरेदान जी और ललित जी मलावा, पटवारी जी रवेचीदान जी पधारो, एमएलए साहब यहाँ पधारे। जगसीराम जी हमारे लोक लाडले और लोकप्रिय विधायक हैं और हम सबके ऊपर बड़ा स्नेह रखते हैं। यहाँ पधारे सर, प्लीज। जगसीराम जी का स्वागत कर रहे हैं हमारे ललित जी और रवेचीदान जी। हमारे विधायक महोदय का जोरदार तालियों से आप अभिनंदन करें। जालोर जिले के चारण समाज के हमारे जिला अध्यक्ष और हम सबके प्रिय आदरणीय बद्रीदान सा पधारे हैं। बद्रीदान सा यहाँ पधारे सर। मैं अनुरोध करूंगा आवड़दान जी धुलिया से कि वे बद्रीदान जी का ये